ओकरे से परेशानी बा ए सनमई करम तारो लागे खानदानी बा। लेकिन पहले एगो गीत सुनावत तनी। एगो लड़की के शादी बड़ा कम एज में भइल बा। सेज पर बैठल बाड़ी, सेज पर बैठे के बा। हां तनी फरके तनी हटिए के रवि जी जाई सुमेरन हो गइल राउर तथास्तु। लड़की के जब शादी होला जेकरा के चाहे हां जी तो बड़ी खुश रहेली सब। धोखा होई तो खेसारी लाल जी ठीक कहले बड़े कि तहर प्यार में अरे कड़ाइल बानी गो नहीं मिलत बाबूजी के डर से। कौन सिंह जी कहले बड़े सनहिया लगावल अरे बहुत बात नहीं नजरिया चुरावल बहुत बात होला सही। लेकिन एगो लड़की बिया जे करे से प्रेम कइले बिया हां जी ओकरे से ओकर शादी भइल बा। अच्छा पहिला मिलन बा, हां सुहाग रात के बात बा। पियावा गेट से बहरी बड़े त का कहतिया का कहतिया खसा संतोष भैया संथी गांव से बानी। राजीव भैया के भाई हैं, भतीजा बानी। राजीव भैया फिजियोथेरेपी के वर्ल्ड चैंपियन डॉक्टर हैं राजीव सिंह जी। और वहाँ के चैनल में एगो खुलल फर्स्ट म्यूजिक ओहो चैनल पर 12 तारीख के वो गाना आई। वो चैनल के सब्सक्राइब कर दे तो गाना सुने के मिल जाए। बड़ी सुंदर उद्घोषक रुद्र बाबा के ओर से आशीर्वाद मिलल कि आज हो पहिला मिलन सजनी के सजना हमर गुलाब नियन खिलल बा बदना तब जाना कि पिया फिर आ गई तब कही का कहब कि आज राजा जी के कोरवे में जवान हो
के टॉप साउंड हाँ चाचा हमें गार्जियन है कुशवाहा साउंड जेकरा साउंड के कोनो जवाब नहीं खे आज इस साउंड में बना रही हाँ तो विमल भैया हमारा गाँव में ना बने सही सही कहते हैं हाँ चाचा के बार बार प्रणाम करो और आशीर्वाद यही तर मिलत रहो अति से लड़की कहते कि बड़ी खुश बनी अनुभव करो तनी हाँ राजा जी के वो जब रात भर लभ के दरिया में गाना में राजन भैया प्रिंस बाबा आ कीर्तन सम्राट आज ही गाना अमर हो गए हमारा मरला के बाद पूरा रात भर लभ के दरिया में नेहर हो आज राजा जी के कोरवे में अनुभव एगो और बा रोआ गन गनाई पिया और आराम से खींचो रोआ गन गनाई पिया कोरा जब उठोई ठाकुर मनोज हमरो जिया जुड़ोई है मनोज जिया जुड़ाई दुनिया के हर लड़की कहली सब बोलू राजा के बोलू राजा के परेशान हो खेती चौगुन बात में हो देखल जाई सरस्वती कृपा करी है तो कि आज राजा जी के गोदिए में अरे जवान हो खड़ी